अस्सलाम वालेकुम Assalamualaikum. टीवी बलम गंदवा में पे फुन मरहबा दनवा मिगडी गांडा शिफना तिबफना हमें मी बदल कुली रसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज के दे कमलों श्रीलंका कुरब मुगंदवा फुरमान दतुफला गुले खास कवरेज आकीगा एमन फान के मी दतुफला की मी मोह के तीनकों हायका कुरवा फुरमान दतुफले मी श्रीलंका के राइस के दावत का रसो जमहूरिया के दे कमलों कुरवा फुरमान दतुफले मी दतुफलोगा एमन फान ये खावीर मिवनी श्रीलंका वडागंफा एनमस दतुफलोगे रस्मी कंकं कुरिया केंद्रीय महामजीफा अमिवानी में तहन अदे दें ये हमारा ऐसो जमहूरिया के देखम बलुना श्रीलंका में मिवनी वाला होनु मार होपाय तन ऑफ दे रिलवन तिफाह करे है मी दतुफल का हम रस्मी पैमिया तो कोरिया तान एगो तो हम मी रस्मी दतुफल के तेरे हम मी श्रीलंका के इस वेरिना हम पतल करे वो कोरिया तान अदे तफात वे की दायरा तक हम देखम के देमे तो का गुलम बदे कुरुमा टका हम फहुम नामा तो के कुरुम मिया तो कोरिया तान नहीं मैं तिबेफना हमें मसके कुरम मिदनी रसो जमहूरिया के मितात फुला कुले में फोग मालूमात तंग हिस्सा कुरवे ते गतुं रस्मी को मरहबा अदनम के खफला हम कुड़ा वक्त कुले के तेरेगा श्रीलंका का फिश केंदान में रस्मियात बेउमा हम जीफा अमिवानी श्रीलंका के राइस के रस्मी ओफी होगा और मैं तिबेफना हमें मंजर तक हम रस्मियात फिशन हवा कप में कवरेज को तेरे वक्तों के नस्तमुंदाना मैं गेतरा हम शिफुआ सफा कुरे में दतुफल के तेरेंग देगोम के देमे दो एम मती फंती का मिपावा खास मशवरात नोता बायलेटल टॉक्स तक कुरे के अंतिम मिवानी हम जीफा आदि मैं गेतरा हम एक ही दायरा तक कुंकुलम बदे कुरमा कुलुंगुरी मुहिम बसुंत के बदल कुरम वे समारे सो जमहूरिया के में दतुफल के तेरेंग कुरे के अंतिम हम जीफा बवे ए रस्मी को मरहबा देने मटका में कुरे के अंदा हरकत का एक ही का हम मी कंकम इस कुरे के अंदा को ता हम जीफा मिवानी मी गेतरा वे समा में दतुफल के तेरेंग खास को श्रीलंका के कमा कुलुंगुरी इस फरात का रईस जमहूरिया बदल कुरबा तफात एक दायरा तकों देगाम के कुलुम इतुर बदे कुरम माकुले मुहिम मशवरात के कुरिया केंद्रीय मिवानी हम जीफा एमन फान के मी दतुफल के तेरेंग मी वक्त तलमेन फेनी के मिदनी रईस जमहूरिया के देखम बलुना रस्मी को मरहबा देने मुझे खफला हम फिशकिन कुरिया तामंजर अदे रईस जमहूरिया के देखम बलुना अमा मी रस्मी को मरहबा देने मुझे मी मंजर तल में मिहार तिबेफना हम या दक्काल मम्मी तानी दे रईस जमहूरिया के देखम बलु श्रीलंका में कुरवा दतुफल की श्रीलंका के राइस अनुरा कुमार डिजाइन के दावत का एक कुरवा फुरमान दतुफल मी दतुफल का रईस जमहूरिया के देखम बलु श्रीलंका वडे गणवा फमिवनी इये के हावीरु के वगुतेक दें मियदु रस्मी को रईस जमहूरिया के देखम बलुना मरहबा देने मुझे कंकं अलमेंति बेफुना हम मिहार मंजर तक मी तक्कालनी मी मियदु के हम मी मियदु मी दतुफल के मी मुहिम एक कंतत हम कुरिया तान एगो मी देकाउम के देमे तो कोई गुलुम इतुर बदे कुरमा गुले एगो हम मशवरा करे वो मम्मी बनी हम चेफा दे मी के इतुरुम मी तफात एक की दायरा तक देकाउम गुलुम बदे कुरमा गुले एगो तो मशवरा कुराने के तेरे हम तवलीमी फन्नी इक्तिसादी दायरा तफदा मुहिम दायरा तक देकाउम गुले के कुरे विदान कंकमा में एगो तो मशवरा कुरवा आदि गुलुम बदे करे वो मम्मी बनी हम चेफा कुड़ वगत कुले के तेरे कमल में मी मंजर तवस्ती बेफुना हमिया गेनेस्ते मुंताना मीवा गोतु अलमेंति बेफुना टीवी स्क्रीन मंजर तदक्काल मुमिदनी रईस जमहूरिया के देखंबलो न रस्मी को श्रीलंका मरहबा देने मटका मी कोरिया दा खास हफला अदे रईस जमहूरिया के देखंबलो लंका कुरवा मी दतुफल के हम चंफ्रांस करेंगे फा करें श्रीलंका के राइस के दावत का कुरवा रस्मी दतुफल मी दतुफल के तेरेंग मुहिम दायरा तक कुंकुलम बदे कुर मटका मुहिम मशवरात के पे हम चीफ वार रमन श्रीलंका फाह कुरे के मिदने हम आवटेर गांव तो के तेरे राज्य सकाफी गोतुना तारीखी गोतुन बलायर समवरा कै कुलमे बाबा मुंगन गांव में के गोतु का ते गांव में के खारिजी गुलमा मियाहर फस्तुलस एंगहर फुरेगन दायरो मिया वरवस्ती को तारीख हकीकत को देगाम के गुलमुगे मच्चा बालाला को मफानम ए देगाम के गोतुगा अवटेर श्रीलंका या राज्य में फाह कुरे के मिदने गोतु
මෙගොතස් රාජ්‍යෙන් බේරුග එම්මෙ ගින අතදෙක දිවෙහින් වසන් වෙරවේ දිරිවුලේ නොත ඒකි බේනුතහුග දිරිවුලේ එක්ගාම්ගේ ගොතුක එහනු ආර්මන ලංකා ෆාහකුරවෙකෙන් එබදේ අධි තෆාත ඒකි බේනුතහුග දිවෙහින් එම්මෙ ගිනෑන් දතුරුකුර එක්ගාමකහම ගෑමස් ලංකා වෙකින් එබදේ මේක තෙරේගාම සිහි එකකි බේනුතකශා තවලීමි බේනුතක ව්‍යපාරයා එනෝව සම එකි කංකමක වර ගිනාද දෙක දිවෙහින් ආම්කොංහම දතුරු කොන් ඔලේ ගාමගේ ගොතුක ලංකා ෆෙනිගේ මිදනී තැන්ගල්ම තිබෙෆුනාහම මෙවක්තු ගනස්තම මෙදනී රයිසු ජම්හූරයාගේ දෙකම්බලුන්න ශ්‍රී ලංකායෙන් රස්මීකෝ මර්හබා අධ්‍යයනය මට්ටක එගොම්ගේ රයිස්ගේ ඔෆීහුග මිකුරියතා ખાસ රස්මියාතු වගුතුන් දෙම අල්මන ෆෙනිගේ මිදියේ රයිසු ජම්හූරයාගේ ශරෆ්කාම එකාස් පඩිගේ සලාමේ අරෝමුගෙන්දවා මන්සර මෙවක්තුල්ම තිබෙෆුනාහම දකාල්මු මිදනී මේ හෆ්ලාය ෆහු දෙන් ඔන්නානි දෙගොම්ගේ දෙමතු මි බේවිගෙන්දා රස්මි මශ්වරාත මේ මශ්වරාතහු වල්මන මේ කබුල් කරණි හම දෙගොම්ගේ මස්ලහත් හිමනේ එකි දාරාතකුන් මුහිම මශ්වරාතකය කුරුවගෙන් දානකම මේ ගෙතරන් හම දෙගොම්ගේ එම්මෙ මතී ෆන්තිගේ බෙෆුණුගේ මෙදුක මේ බේවේ ખાસ මශ්වරානු ත බයිලෙටරල් ටොක්ස් තවස් කුරිය ගෙන්දියු මහම ජීෆ අමිවණි මියදු හෙදුණු අදී ආකීගා කුරම සම ෆාහ කොල්හෙන් එකි දායරාතකුන් ಗುಳಂ ಬದಹೆ ಕುರ್ಮ ಗುಳೆಗುತ್ತು ಮಿ ಬದಲ್ ಕುರವೆ ಪಸ್ಮಂತ ನೋತ ಫಹಮ್ ನಾಮಾತಹು ಬದಲ್ ಕುರ್ಮಗೆ ಕಂಕಂವೆ ಸಮ ಮೇದು ಕುರಿಯದಾರ್ ಮಿ ದಾತ್ರ ಫುಳುಗೆ ಮಿ ರಸ್ಮಿ ಹುರಿಹಾ ಹರಕಾತಕೆಂ ಹೆ ಮುಹಿಮ್ ಹರಕಾತಂ ಹಮ ರೇಫ ಮಿ ವನಿ ಮೇದುಗೆ ಏಕಿ ಗಡಿತೋ ಕಕಾವನ್ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲಂ ಬೇನೋಲ್ ಮಿತ್ ಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ರಸ ಜಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಮಿ ದಾತ್ರ ಫುಳು ಕುರಿಯ ದಾವರ್ ಕೊಂ ಹಮ ಅಲ್ಮೆಗೆ ಮಿ ಕವರೇಜ್ ಕೆ ತೆರೆ ಮೆ ಸದಿ ಅಲ್ಮೆಗೆ ಮಿ ಖಬರ್ ಗಡಿತೋ ಗಸ್ತ ಬೆಫ್ನಾ ಹಮ ಮಿ ಮಾಲೂಮಾತ್ ಗೆನಸ್ತ ಮುಂದಾನ ರಸ ಜಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಮಿ ದಾತ್ರ ಫುಳು ಕಿ ತಿಂದೋಗೆ ಮುದ್ದತ ಕೈಮಟ್ ಫಾಂಡ್ ಕುರ ಬಾ ದಾತ್ರ ಫುಳೆ ඊය මේ දතුර ෆුළු ෆට්ටවාෆාර් මේ දල්මෙන මේ රස්මීකෝ මර්හබා දෙන්නවමුගේ කංක එනතමාර ખાસ හුෆ්ලායක එකීගාම කුරියතා මන්සර් ෆැනිගෙ මෙතනි ಅದೇ ದೆನ್ ಮಿತಿಯ ಅಹರು ಗೆ ತೆರೆಗ ಮಿವಣಿ ಶ್ರೀಲಂಕಾಗೆ ರೈ ಸಮ ರಸ್ಮಿ ದತುರ್ ಫುಳಿಕ ರಾಜ್ಯ ವಡ್ಯಾಗಣ್ಣ ವಾಫ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿವನ್ ದುವಹ ಗುಳಿಗೆಂ ಹಮ ಶ್ರೀಲಂಕಾಗೆ ರೈಸ್ ರಾಜ್ಯ ವಡ್ಯಾಗಣ್ಣ ವಾಫ ಮಿವಣಿ ಮಿತಿಯ ಅಹರುಗೆ ಜುಲೈ ಮಹುಗೆ ತೆರೆಗ ದೆನ್ ಎ ದತುರ್ ಫುಳಕಿ ಮಿ ದೇಕೌಮ್ಗೆ ದೇಮೆದುಕ ಹಾರಿಜಿ ಗುಳುಂ ಗಾಮ್ ಕುರಿತ ಹಮ ಫಸ್ತೊಳಸ್ ಅಹರ್ ಫುರುಮ್ಗೆ ಮುನಾಸಬತ ಗುಳುವಾಗೆಂ ಕುರೆವಿ ದತುರ್ ಫುಳಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂಚೆ ಎ ದತುರ್ ಫುಳ್ಗೆ ತೆರೆ ವಿಸಲ್ಮೆನ ಫೆನಿಗೆಂದಿಯ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ರಾಜ್ಯ ದೇಮೆದು ಮುಹಿಮ್ಮು ಗಿನ ದಾಯರಾತಕುಂ ಮಶವರಾ ಕುರೆವಿ ಅದಿ ಗುಳುಂ ಬದೈ ಕುರುಮಟಕ ಹಮ ಎಕಿಯಕಿ ಎಬ್ಬಸೊಂತಗ ಸೊಯ್ ಕುರೆವಿಕೆಂ ಅದಿಯ ಮಂಜರ್ ಎ ದತುರ್ ಫುಳ ಫಹುಗ ಮಿಯಹರು ರಸ್ಮಿ ದತುರ್ ಫುಳೆ ಕರೆಸೋ ಜಮ್ಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಮಿವನಿ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ವಡ್ಯಾಗಣ್ಣ ವಾಫ ಮಿ ದತುರ್ ಫುಳ್ವೆಸ್ ವೆಕೆನ್ ದಾಣೆ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ರಾಜ್ಯ ದೆಮೆದು ಮಿ ಗುಳುಂ ಇತುರ ಹಮ ಬದೈ ವೆಕೆನ್ ದಾಣೆ ದತುರ್ ಫುಳಕದೆಂ ಮಿಯಹರು ಮಿ ಫಾಹಗ ಕುರಣಿ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ರಾಜ್ಯ දෙමෙදු ಖಾರಿಜಿ ಗುಳುಂ ಗಾಮ್ ಕುರಿತ ಫಸ್ತೊಳಸ್ ಎಂ ಅಹರು ಮಿಯಹರುವೆಗೆನ್ ದಾಣೆದೆಂ ಫಸ್ತೊಳಸ್ ಎಂ ಅಹರಕಿ ಹಮ ಗ್ಯಾಮಸ್ ಅವರ ದಿಗು ಮುದ್ದತೆ ಹಮ ಗ್ಯಾಮಸ್ ಮಿ ಮುದ್ದತುಗೆ ತೆರೆಗ ದೇಗೌಮುಗೆ ಮಸ್ಲಾತು ಹಿಮನೆ ಮುಹಿಮುಗೆ ನ ಕಂತತಕೆ ನಿವಣಿ ಕುರೆವಿಗೆನ್ ಕೊಸ್ಫ ದೆನ್ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ಬಲಾಲ ಇರುಗ ಶ್ರೀಲಂಕಾಯ ಕೀನಿ ರಾಜ್ಯ ಅವಟ್ಟೆರಿ ಹಮ ವರ ಗ್ಯಾಗ್ ಗೌಮೆ ದೆನ್ ಮೀ ದಿವೆಹಿಂ ವರ ಎಮ್ಮೆ ಗಿನ ಅದದಕ ಹಮ ದತುರು ಕೊರ ಗೌಮೆ ದೆನ್ನೆ ವೆಕಸ್ ದೊಗ ಕಣ್ಣುವಾಣೆ ಹಮ ಶ್ರೀಲಂಕಾ ಮಿ ಫಾಹಗ ವೆಕೆಂದಣಿ ಮಿ ದಿವೆಹಿಂಗೆ ದೇವಣ ಕೇಕೆ ಗೊತ್ತುಗ ಎಕಿಯಕಿ ಬೇಣುತಕ ಶ್ರೀಲಂಕಾಗ ಮಿ ದಿರುಳೆ ದಿವೆಹಿಂಗೆ ಆತದು ವರಂ ಇತುರು ತೌದಿಮಿ ಬೇಣುತಕ ಆದಿ ಎಣುವ ಸಮ ಮಿ ಕಂಕಂ ಗವರ ಗಿನ ದಿವೆಹಿಂ ದತುರು ಕೊರ ಗೌಮೆ ಶ್ರೀಲಂಕಾ ಕಿ ಮಿ ರಾಜ್ಯ ಹಮ ಮಿ ಎಮ್ಮೆ ಅವಟ್ಟೆರಿ ಎಕ್ ಗೌಮೆ ದೆನ್ನುಮುಕೆಸ್ ದೊಗ ಕಣ್ಣುವಾಣೆ ದೆನ್ ಮಿ ಗುಳುಂ ಹಮ ಗ್ಯಾಮೆಸ್ ಮಿ ಗೊತ್ತುಗ ದೆಮಿ ಒಣ್ಣಾಣಿ දෙකවම වස්මි හතන හම වර මී දෙකවම්ගේ මස්සාතු හිමනේ ගොතුක ගින මසකෙතකින් හම කැමසර පොඩක් කොරවිකේ දැන් තාරිහි නසරකොන් දෙකවම්ගේ ගොළුමුගේ මච්චාන් මේ පලාලා රහම රාජ්‍යයේ වර මුනාසබ දුහකාව සම දෙකවම්ගේ මේ තාරිහි වරපඩ එබ ගුලිගෙන් දෙ හස්කෝ ඉංග්‍රීසියේ හිමායතුගේ දශක ආර්ථික වන්දෙන් ඔත්ම ෆෝ දිවෙන ෆොරියම මිනවංකන් ලිපුමුගේ ඉගරාර්ග සයකුරවණු කවම කීමේ අවටෙල් ශ්‍රී ලංකා එගොතුන් 26 ජුලೈ නවර්ස්තක ෆස්ට්‍රස් පහෙක ඉංග්‍රීසියේ හිමායතුන් නෙට්ටි නොත වීලි ෆොරිහම මිනවං දවලතගේ ගොතුක ෆොරිහම මිනවං කවමෙක්ගේ ගොතුක දිවි රාජ්‍ය ඛණ්ඩයලගෙන් තිය තාරිහි එපසුම ගණත එකමුගේ ඉක්රාරුග සයකුරෙගෙන්
gosfa me wani kolmuga honna me khasa me malum ka kangalun fa kolam beno egoton me datur fuluge tereng me almena me kabul kurane khas ko tarihi goton degam ge demadu me kulun hama ituru kharfat kane ka sama jehigen daanekama me khas ko degam ge demadu me bevigen da rasmi mashwarata ka de kulun badhe kulmuge goton me badal kurave epasun taka ekiga den rajya minimum kan libunta fastros ahar fulunge munasaba paha kurmata ka me ahar kule gendia itfato bar wadaga goton hama Sri Lanka ge rises mani rajya Furamana Daturfula Kurava Femin Fan get me Daturfula Badala say Men Fan Rice Kum Magama Hawa Vadagan Hama Emme Kuring Bear Gomtaka me Fete Daturfuto Gatreham Vadagan Komto Gaterega De Raja Bahimanigan the Migam Sabadakwa Sri Lanka Raja Pulum Adi Outer Gomtaka Hama Sri Lanka Ms Ebahata Hamet Kama de Samalka then Minum Kamge Pusmuga me Raja Sakurum of Fahom Emme Furatama Harji Kulum गायम करे गामतो के तेरे का श्रीलंका है बाहिमने एगो तो नवास्ते का फस्ट्रस फसवना हर के जुलाई सापे समा मिनिमम कम के में इकरार होगा सरकुरवन तारीख होगा खारिजी गुलम रस्मी सिफाय का श्रीलंका या राज्य ते मधु मी बनी बेफदें दिवे मिनिमम का होद में मिकुरे मुहिम मसकेत हो के तेरे में समा सरकार फेम्बर का मती फंती का इंग्लिश विलात का सरकार आया को मिकुरन से मुहिम मशवरात कुरेफ मेवनी वस कोनमुग होना इंग्लिश विलात का हाई कमीशन का कंगल मफा कोलम बेनो मी वसमा मी तारीखी गोतों अन कमिसर कामति वेपना हम मसके कुरो मदनी लंका राज्य कुलुम एक कुरियवस जेहलार हम व्यापारी के एक बेणु तक हम एक दारा तक बुलुम बदे कुर मम्मी कुरो मसके तो के तेरे हम वार गैंग आवटे कौमे के गोतु शिफस करेंगे इशारा करे हैं दिवेहिंगे हम देवन गेगे गोतु गहन तो गिना दिवेहिंस में फाहग कुरणी अदि हम में तफात एक दारा तो वजीफा दापुर मटकारा जेगस गिना अददे के लंका रही तो हम दिलोले का फाह कोलम बेणु में तेरे का थावनी में दायरा सीखी दायरा अदि हम इनोमस बाय प्रोफेशन तो हम लंका के हिदमत तेरे में दिवे राज्य का एक ही दायरा तो एक ही फंडों का मसे के कुरमंदा कंग बफाह का कोल्ले देन देगोम के गुलुमुगे वाहकत दक्कादारुं कुल समयशार कोल्ले हैं राज्य लंका के गुलुमुगे तेरेंग मीडिया जुलाई महो आद राज्य के मिनोन दो फाह कुल मिकुरे केंद्र हितवा तका गुलुआ श्रीलंका के राइस अनोरा कुमारा डिसाना कवनी दिवे राज्य वस प्रमाण दतुफुल कुरवाफ राइस श्रीलंका के राइस राज्य कुरवी में दतुफुल के तेरें बलाला रसमा देगोम के गुलुंग इतुरु दायरा तकुं बधे कुरमा गुले मुहिम मशवरा तक कुरेफे मशवरा कुरन बे दायरा तक बलाला तावलीमा मूसमंगण्ण बदल तक मस्वरिकमा तंडवरिकम के इतुरा खाना के रक्कात्रिकमा कंडुगे सलामता रक्कात्रिकमा वैग गुलुंतं हरदना कुरमा कुले गोतुं एमन फान के एदा तरफुल के तेरे वाणी मशवरा तक कुरवाफ रईस जमहूरिया के देखमल बिहार श्रीलंका में कुरवादा तरफुल के तेरे में समा मुहिम दायरा तक को गुलम बधे कुरमा गुले मुहिम मशवरा तक एम मती फंती का बेवम मिवणी हम जिफ मशवरा कुरे गंदान पे मुहिम दायरा तक बलादार हम रईस जमहूरिया गोफी मालूमात वाफावतों तावलीमा फन्नी तमरीना इक्तिसादी पार्लमा हिंगुम के दायरा इतरंग हरदना कुरम के इतरा तारिका दिबान लक्वामी मैदान तहुका एकुगा मसके कुरवेन मगुतम होदमा गुले ओतुमस देगम गने में दहन मुहिम मशवरा तक बेबी गंदान में ओतल में फने मिदनी रसु जमहूरिया के देखमलंगे फरमान दतुफुल के तेरेंग दाउतुगे में देगम के हम में वफ्तुगे में हिमने इस बेफुलों तारफ को रोम के कंकं मनफान के में दतुफुल के रसु जमहूरिया का आरी होगा दाउतुगे वजीरों के में मजलियों के बैन मेंबरों में से बाहर बढ़ा करना आदि में के तुरंग हम में श्रीलंका के वफ्त बलाला रसमा एगोम के कमा गुलुंग रे के की वजारत हो गए वजीरों में बाहर बढ़ा करना में देगोम के दम में बेवे रस्मी मशवरा तो एंड शिफ अदे अलमति बेफना हम या मंजर तक केनस्ते उम्मीदनी हमारा इसो जमहूरिया के देखंबालुना श्रीलंका एंड रस्मी को मरहबा देने मटका मी कोरिया ता मी हरकत तक मंजर तते आरिजवाने फाह कुरें हम मी राज्य श्रीलंका या देमे तो मी गोलमा की मी वरा तीकु मी वरा पुरतारी है एकुदविकें वा गोलमे तें अलमेना फेनिकें दे मी श्रीलंका या तिमावा मी कंकमुकवस एम्मे गे
mi avatteri kaumege gotuka apatuves adiveh rajye mi dani ehi teri kam for kodde muden mi fahun almenan emme mi gaatum balalar fenigenda en ආදෙසායකී මේ ශ්‍රී ලංකාය මි ෆහුම් මි දිමාවි තූෆානා ගුලිකෙන් හම දිවිරාජය මිවනි එම්මෙ කුරින් අම මි ශ්‍රී ලංකායන් එහිතෙරි වුමට්ටකා ඉස් නෙකි කවුන්තෝගේ තෙරේගා දිවිරාජය එබ හිමෙනේ දිවිරාජය මිවනි ශ්‍රී ලංකායන් ඒරුමි දිමාවි කාරිසායින් අරයාගතුමට්ටකා හම මි වර පොඩු එහිතෙරිකමේ ෆෝරුකොත් දීපදි ඒ ගෞමුගේ සරුකාර අදල්මන ෆෙනිකෙන්දිය රයිගිතුම් වෙසහෙනුත වර පොඩව්වෙ සම මේ රාජ්‍යයෙන් ඒ ගෞමම් මි දිමාවි කාරිසායින් අරයාගතුමට්ටකා රාජ්‍ය කිතම්මೆ ಕುಡ ಗೌಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗವಿ ನಮವೆಸ್ ಎ ದೆಕ್ಕಿ ನಮೂನಾ ವರ ಬೊಡವೆಸ್ ಎ ಗೌಮ್ಗೆ ಸರುಕಾರ ಆದಿ ರೈಯಿತುಂ ಬಲಯ ಗೆಂಕಂ ಅಳ್ಮೆನ ಫಾಹಗವೆಗೆನ್ ದಿಯಾಹಮ ಮೀ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾಗ ಮೀ ದೌರುವಿ ಎಕಿಯಕಿ ಶೂರ್ದಕ ಬಲಾಲ ಇರುಗವೆಸ್ ವರ ಬೊಡ ಮೀ ಶ್ರೀಲಂಕಾಗೆ ರೈಯಿತುಂ ಫಾಹಗ ಕುರಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಕಿ ಮೀ අපතුවස් ඒ ගෞමුන් එහිතරිකම් බේනුම් වෙච්ච හාලතෙක්ක ඔන්නානේ ගෞමෙක්කන් හම වරපොඩ ඉංගිකෙන් දියකම අදිමොලි දුනියන් එවගුතු දිවරාජයෙන් දක්කා දීපවනි වර ලාමසීලු නමූනායකම මිවනි මි ෆාහක කොෆතෙන් අල් මි වාහක මි ෆාහක කුරි මි දිවහිරාජ්‍යය ශ්‍රී ලංකාය දෙමෙදු මියොක්කෑ කුළුමුගේ මචකමස වරකන් අදි අල්වාලමු අදි ශ්‍රී ලංකාය කිව සල්මන ෆාහක වෙකෙන් දේ හම වරපොඩ රාජ්‍ය මිදිමාවා එකකි කංකමුක හම එම්මෙ කාතුක ඔන්න අවට්ටරි එක් ගෞම්ගේ ගොතුක එහිතරිකම බේනු වෙච්චෙන මොහමද ඒ ගෞමුන් වෙස් එක් ගෞමු අනෙක් ගෞම එහිතරිකම් ෆෝර් කොතෙනුම් ගහම මිහාතන වෙස් වර රීති නමුනා මෙවනි දක්කා almen demet befna ham me kenestini raisa jamhuriya dr mohammad muiz sri lanka kurab mugandava furman datr fulgatereng raisa jamhuriya ga dekambaluna rasmi ko marhaba denne mattaka sri lanka ge presidential secretariat mata sri lanka ge rais ke rasmi ofi hoga me kuriya gende rasmi me kutum marhaba denne mattaka me bevana khasa hafla e faho dan kunes fa kolen kuriya tani hama degom ge demet me beve mati fante ke mashwarata adi hama degom ge demet me beve em mati waftuga me bar wada ganwa be fulon himene hengama bilateral talks tavis kuriya gendium me wani hama chifa di hama me da hendulga wagutek rasmi me mashwarata ka faho දෙගොම් ගෙදෙමද ඒකේ දාරාතකුන් කුළුම් බදෙහ කුල් මාකුලේ ෆහුනා මාත බදල් කුරුම් කුරියතාන අදිමීගේ තුරන් හම රයිස් ජම්හූරියාගේ මේ දතුරු ෆ්ලුගේ තෙරෙන් මෑගන් ගොතෙක් දෙගොම් ගෙදෙමද මේ කුරවණ මෂවරාතක ආදී මේ සොය කුරවණ එපසුන් තකාකුලේ ගොතුන් හම ඉතුරු මවුල්මාත් දෙමුගේ ගොතුන් රයිස් ජම්හූරියා ආදී හම හැම ශ්‍රී ලංකාවේ රයිස් බෑර වඩාකින් දෙවා හාස ජොයින්ට් ස්ටේට්මන්ට් වස් එනතොම මේ මේ දහනුගේ වගුතේක දෙවම මේ වනි හම ජේ ෆාර්මන්ට් මේ කංකං හම කුරියතා වරකොන් හතිබෙෆුනා හම මේ කවරේජ් මෙදුරක අග්ගනිස්තාන් මුන්තානන් අදී ඒගේ තුර හම රයිස් ජම්හූරියාගේ මේ දතුරු ෆ්ලුගේ කංකං කුරියතා වරකොන් හම මෙතිබෙෆුනා හම මේ අදුගස් ඒකේ ගඩිතෝක කවරේජ් ගනිස්තාන් මුන්තානන් අදල් මේගේ කුරියන් හොරේ खबर करते हुए सेन तमी माता आमरा येतुना हमें अफगानिस्तान मुंदाना है नमस में होता में कवरेज में तो खंडादनी तिबेफना हमें हम मिता तुरफ्लोगे कांकां कुरिया दावर कोने का सम अपडेट तक आए कि और में बात को लम गो उम्मीद अस्सलाम वालेकुम।